कुछ लोक तृष्णा च जला दे, केइयें लोकें गी कामना ने पागल बनाई ओड़े दा, कोई तृष्णा च जला दे, उस अग्नि दे बिच एह् संसार जला दा। बाकी है एह्दा कक्ख निं। लेकिन जेह्ड़ा भगवान दी शरण च बेही जंदा, मतलब जि'यां कोई पेड़ दे ख'ल्ल तुस बेही जागे ओ ते तुस धुप्पा कोलू बची जागे। बाह्र जेह्ड़ी ऐ लूह् पवा दी होग, इ'यां गै ओह् पेड़ ऐ भगवान। भगवान दे चरणें च बंदा बेहियै, जेह्ड़ा बेही जा, उसी फिर लभदा कि संसार दी दशा केह् होआ दी। तां ते संत संसार च रोइयै गे न, पिटियै गे न, भई लोको, एह् करो, एह् करो। कबीर रोइयै गेआ, रविदास रोइयै गेआ, मीरा रोइयै गेई, लेकिन उं'दी कु'न सुनी? उ'नेंगी तरस आया इस संसार दे उप्पर, उ'नेंगी दया आई इस संसार उप्पर, लेकिन लोकें बस अपने ओह्दे च मस्त। दस्सा दा कि जि'यां इक इंद्र गी स्वर्ग दी कुर्सी उप्पर नंद औंदा ना, इन्ना नंद इक सूर गी सप्पड़ी च बिलने दा आवा दा। लेकिन एह्दे कोला अलग जेह्ड़ी ओह् भक्ति ऐ भगवान दी। भगवान दी भक्ति दे करने आह्ला इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् प्रभु दे चरणें दे बिच बैठे दा होंदा। ओह् इक्को गल्ल आखदा कि भगवान, इत्थूं दूर होया ते मेरी बी उ'ऐ दशा होई जानी जेह्ड़ी संसार। में इत्थूं दूर निं। ओह्दी चिंता फिर परमात्मा अपने उप्पर लेई लैंदा, उसी कोई चिंता निं होंदी। जिसलै बंदा ओह्दे कोला दूर होंदा, उसी खाने दी चिंता बनी जंदी, लाने दी चिंता बनी जंदी, फलाना एह् होई गेआ, फलाना एह् होई गेआ, फलाना एह् होई गेआ। लेकिन जिसलै बंदा भगवान दे चरणें च बैठे दा होंदा, ते फिर ओह् भगवान गी ओह्दी चिंता बनी जंदी। फिर भगवान जेह्ड़ा ऐ, मतलब, उसी पता, जिसलै ओह्दे मना च कोई गल्ल उट्ठग ना, ते भगवान गी पता ऐ कि मेरी शरण च आई गेदा ऐ। एह्दी चिंता दा हून जेह्ड़ा में ओह्, जि'यां हून, मतलब, नरसिंह भगत गै लाओ, ते उसी चिंता बनी गेई कि मेरे घर डिनर ऐ, लंच ऐ पुत्तरा दा, में घ्यो लैना, जनानी ने मिगी भेजे दा, लेकिन पैसे निं ही, घ्यो लैंदा कुत्थूं? ते चिंता ते मन च है ना, ते मिगी घर, मतलब, लंच ऐ, धाम सारे आखी ओड़ी दी ऐ, लेकिन गेआ ते लैन ऐ घरै आह्ली दे आखने उप्पर, लेकिन चिंता ते है, पर पैसे निं ही। हट्टी पर जंदा ओह्, आखदा कि इ'यां इ'यां मिगी दुहार पाई देओ। ते बनिया ने सोचेआ भी इसी दुहार देइयै लैना कुत्थूं, एह् मलंग बंदा ऐ। एह् ते छड़ा कीर्तन करने जोड़ा, सत्संग करने जोड़ा। उन्न आखेआ, "यार, तूं इ'यां कर, पैसे ते तेरे कोल मुक्कने निं, ते तुगी देई बी ओड़े, तूं मेरे घर सत्संग करी ओड़, ते शामीं जिसलै जागा ते तुगी में घ्यो देई।" उन्न अपने आह्ला कीता मजाक। उन्न आखेआ, "चलो ठीक ऐ।" बैंच लाया ते सत्संग करन लगी पेआ। भगवान, दिक्खो, ओह्दी चिंता भगवान गी बनी, ओह् सत्संग च मस्त होई गेआ। ते भगवान ने केह् कीता कि ओह्दे घर सारा बंदोबस्त संभाली संभोलियै, ओह्दा रूप धारियै सब कुछ करी ओड़ेआ। शामीं जिसलै सत्संग मुक्का ते दिक्खेआ भई में ते घ्यो लैन आए दा, किल्लो हारा घ्यो ले पाई दित्ते दा उ'न्नै, ते किल्लो कन्नै उत्थै केह् बनदा? जिसलै लेइयै घर गेआ ते अग्गें माए बैह् जा बैह् जा होई गेई। एह् चीज ऐ भगवान। भगवान जिन्ना दयालु, भगवान जिन्ना, मतलब, लोक आखदे ना, मतलब, सब तू नेड़े और सब तू लागे और सब तू कल्याण करने आह्ला ओह् ऐ। दुनिया ते इक स्वार्थी ऐ, लोक स्वार्थ कन्नै ओह् करदे, पर उसी कोई स्वार्थ निं ऐ। क्योंकि उन्न ऐसा बंदे दा, मतलब, किरपा करनी होंदी ऐ कि बंदे गी रजाई ओड़ना होंदा। इक गै ऐ जेह्ड़ा भगवान रजाई सकदा, होर कोई बंदे गी निं रजाई सकदा, ओह् रजाई निं। हां। ओह्दे पर विश्वास करना चाहिदा ऐ, पूजा पाठ करो, अपने मस्त र'वो। ओह् अग्गें ओह्दी चिंता बनी जंदी ऐ कि हून एह्दा बंदोबस्त में करना। ओह् स्हाब उ'ऐ ते में इसी इक दिन कल परसों आखा, महां, मिगी ते खतरा होई गेआ कि भगवान कुतै सामनै निं प्रगट होई जाए। में इसी परसों चौथ आखा दा, महां, मिगी एह् डर लगदा भी कुतै सामनै निं आई जाए, क्योंकि अंदर दी ऐसी अंदर दी ओह् स्थिति बनी गेदी। ते एह् आखा दी, औना निं, जेह्ड़ा 10 घैंटे, 12 घैंटे ओह्दे नांऽ च ला दा ऐ, 10-12 घैंटे जिन्न ओह्दे नांऽ च गै रौह्ना खुब्भे दे। दवाइयां खाई खाई। दवाइयां, दवाइयां ते खाने पौंदियां इस। दिक्खो, एह् शरीर, में पैह्लें दस्सेआ, एह् शरीर ऐ प्रकृति, इन्न बदलना, इन्न चेंज होना। एह्दे कन्नै जेह्ड़ा संबंध ऐ, ओह् ते दिक्खो, शरीर ने ते उस स्हाब दा चलना जिस स्हाब दी, मतलब, इसी समां होग। लेकिन शरीर कन्नै दोआई बी खाने पौंदी, सब कुछ करने पौंदा, ओह् ते बक्खरी चीज आई गेई ना। पर ओह्दी खातर ऐ ना फिर। पर ओह्दा चिंतन, ओह्दा ध्यान, ओह्दा सिमरन बंदे गी 24 घैंटे र'वै, ते फिर गै, मतलब, अंदर जाइयै बंदे दा, तां तूं आखा दी कि साढ़ा ध्यान बी लग्गे। में पैह्लें दस्सेआ कि ध्यान कुसलै लगदा ऐ? जिसलै बंदे दे अंदरा पाप मुक्की। जिन्ना चिर बंदे दे पुन्न निं होग, इन्ना चिर बंदे दा चिंतन निं स्हेई होग। मतलब, सोची लैना कि अगर मेरे अंदर खलबली मची दी ऐ, मेरे अंदर अशांति ऐ, ते ओह्दा इक्को गै कारण ऐ कि मेरे कोल जरूर कोई सूक्ष्म पाप होई गेआ, जेह्दे कन्नै मेरे अंदर अशांति बनी दी, चिंता बनी दी। जिसलै बंदे दे विचार शुद्ध होङन, मतलब, पुन्न एह् निं ऐ कि तूं जाइयै ते कुतै, मतलब, ओह् कर, पुन्न अंदर गै करने न। कि पैह्ली गल्ल कि मन कन्नै सारें दा भला सोचना, सारें दा। बाणी कन्नै, मतलब, कोई ऐसा शब्द निं निकले कि जेह्ड़ा, मतलब, इक कीड़ी गी बी कलेश होवे। एह् पाप न। इ'नें पापें च निं अस ध्यान दिंदे, जेह्दे कन्नै साढ़े अंदर खलबली मची दी रौंह्दी। साधु संत लोक की मस्त होई गेदे होंदे? की? क्योंकि उ'नें वाणी कन्नै बी कुसै गी कलेश नेईं देना, बिल्कुल कुसै गी ठेस बी निं पुज्जनी, ऐसा बोलदे न। दूसरा, मन कन्नै ते उ'नें, मतलब, एह् सोचना कि जि'यां इक कुसै गी दुख होंदा ऐ, इ'यां ओह् दुख मिगी ऐ। मतलब, जेह्ड़ा कुसै गी कलेश ऐ, इक लुड़े गी गै कलेश ऐ, ते लुड़ा बी उस जोनी च ऐ, ओह्दे बिच, मतलब, उसी बी कश्ट होआ। जि'यां हून भाबी आखा दी, "दिक्खो, उत्थै लुड़ा चढ़ी गेआ।" महां, "चढ़न दे, ओह् बी शिव रूप ऐ, उसी अधिकार ऐ चढ़ने दा। इ'नें जोनियें गी थोह्ड़े पाप लगदे न। पाप ते सिर्फ मनुष्य दी जोनी गी लग्गने न, बाकी जोनियें गी पाप कन्नै कोई मतलब निं ऐ, क्योंकि ओह् जोनी भोगनी ऐ, उ'नेंगी पाप पुन्न कन्नै मतलब निं।" तीसरा पुन्न एह् ऐ कि शरीर कन्नै कोई हिंसा निं होवे साढ़े कोल। हिंसा महापाप, मतलब इस शरीर दी खातर कुसा गी कश्ट देना, कुसा गी मारना, एह् इक पाप, शरीर दा पाप। बाणी कन्नै अस पाप बड़े, चार पाप बाणी दे न। चार पाप बंदा बाणी दे करदा, स्कंद पुराण च दस्से दा। पैह्ला पाप झूठ मारना, गल्ला गल्ला च झूठ। दूआ पाप फौड़ मारना, होना थोह्ड़ा, खौड़ ज्यादा। तीसरा पाप ऐसा कि जेह्ड़ा कुसै गी ऐसा शब्द निं बोलना कि कुसै गी कलेश होऐ, ओह् बी पाप च आई जंदा। मन कन्नै मतलब सरबत दा भला, बाणी कन्नै ऐं शुद्ध बोलो ते जेह्ड़ा कुसै गी मजाका च जो मर्जी बोली ओड़ो। समझ लैओ कि इक मजाक कुसै कन्नै चला दा ते ओह्दे कन्नै, मतलब, ऐसा निं होऐ कि इस बंदे गी मेरे बोलने कन्नै कलेश होऐ। समझ लैना ओह् परमात्मा ऐ एह्दे अंदर, परमात्मा मेरे कन्नै नराज होई गेआ, रब्ब मेरे कन्नै नराज होई गेआ। एह् बाणी केह् निं करी ओड़दी? इस बाणी ने महाभारत दा युद्ध करवाई ओड़ेआ। सिर्फ द्रौपदी कोलू इन्ना खोई गेआ हा, अन्ने दे पुत्तर अन्ने, बस। किन्ना विनाश होई गेआ। फिर केड्डा बड्डा पाप होई जंदा एह्दे कन्नै। इ'यै बाणी ऐ जेह्ड़ी कुसै गी सुख दिंदी ऐ। साधुएं कोल इ'यै होंदा ऐ, आखदे ना साधुएं कोल अमृत होंदा। साधुएं कोल इ'यै अमृत होंदा कि उं'दे, मतलब, अंदर दी शुद्धि होंदी ऐ, अंदर उं'दे कोई कपट बाह्र, बिल्कुल शुद्ध गल्ल औनी ऐ उं'दे अंदर, और ओह् कल्याण करने आह्ली होंदी। एह्दे कन्नै बंदा अंदर पवित्र होई जंदा। कोई एह् थोह्ड़े बड़े बड्डे तुस कुतै न्हाओ जां कुतै बड़े हाथी दान करो ते पुन्न। ना, ना, ना। ओह् बी पुन्न निं कि जेह्ड़ा तुस अपनी औकात कोलू बद्ध दान करना, ओह् बी थुआढ़े मन गी अशांत करी ओड़े, ओह् बी स्हेई निं ऐ, ओह् बी कश्ट देने आह्ली चीज ऐ। मतलब, सिर्फ अपने अंदर विचारें दी शुद्धि रक्खो, एह्दे कोलू बड्डा होर कोई पुन्न निं ऐ। इ'यै पुन्न ऐ सब तों बड्डा। उ'न्नै आखेआ, जेह्दा मन, जेह्दी वाणी, जेह्दा शरीर काबू ऐ, ओह् घर बैठे दे गै तीर्थ स्नान करै। ते जेह्दा मन, वाणी गै काबू च नेईं, ओह् जिन्नी मर्जी नदियें च न्हाए, ओह्दा कक्ख कोई असर नेईं, उसी कोई असर निं होना। तीर्थ है गै उस बंदे लेई ऐ जिस बंदे दा कोल ज्ञान, ज्ञान दे बगैरा ते तीर्थ दा बी कोई लाभ नेईं। इस करियै शांति इ'यै विचार रक्खना। ते विचार रक्खना निं होंदा, विचार आपूं गै बनी जंदा। फिर परमात्मा दा गै ऐसा बंदे दा सुभाऽ बनी जंदा कि बंदा लेश मात्र बी कुसै दे अवगुण निं दिखदा, कुसै दे दोश निं दिखदा, कुसै च कमी निं दिखदा, कुसै गी कलेश निं दिंदा। मतलब, ईश्वर आह्ला गै ओह्दा ऐसा बनी जंदा। ओह् कैह्दे कन्नै बनदा? सत्संग कन्नै। सत्संग दे बगैर, सत्संग दी जरूरत हर कुसै गी ऐ। सत्संग दी जरूरत ते बड़े बड़े जतियें, साधुएं, फकीरें गी बी ऐ। सत्संग दे कन्नै गै जिन्नी जल्दी बंदा पवित्र होंदा, सत्संग कन्नै होंदा। इ'यां निं, इ'यां बंदे कोल कमियां होंदियां गै रौंह्दियां न, क्योंकि कुतै पूजा च कमी होआ दी, कुतै कैह्दे च कमी होआ दी, कुतै कैह्दे च। इक्को गै साधन सब तो श्रेष्ठ ऐ, सत्संग। सत्संग बड़ी जल्दी बंदे गी इ'यां शुद्ध और पवित्र करी ओड़दा। लेकिन ज्ञान जेह्ड़ा ऐ, लगन जेह्ड़ी ऐ, एह् लगन कुछ ऐसी अंदर होंदी ऐ बंदे दे कि जि'यां हून दिक्खो, में रुट्टी खाइयै आइयै पढ़न लगी पौना। जिसलै कल 6 बजे ना, ते मिगी चिंता बनी गेई अज्जै दी कि फुल्ल निं पूजा करनी ऐ सवेरे, कि'यां करूं? क्योंकि ते ख्याल गै उद्धर ऐ ना। में ख्याल कुद्धर ऐ? भगवान च। कुत्थूं लेआं, कुत्थें जां? में 6 बजे निकली पौन्ना बाह्र ते फुल्लें दे बारे च। फिर कुसै गी फोन करना, जे ते ओह् देई जा खरा, नेईं ते आपूं जाइयै लेई आना। ते मतलब ख्याल गै उद्धर ऐ सारी दिन, ते चिंता कोई। तां आखदे ना कि संत लोक, संत ते बड़े घट्ट होंदे, संत नांऽ बड़ा उच्चा ऐ। सिर्फ भेस कन्नै कोई संत निं होंदा जां इ'यां। संत दा सिर्फ विश्वास दृढ़ होंदा, बस। साधु च इक्को गै गल्ल ऐ कि उ'नें विश्वास अपने गी, विश्वास बनना कैह्दे कन्नै ऐ? कि विश्वास बनग, कुछ अग्गें कुछ लब्भग ते विश्वास बनग, इ'यां कि'यां बनग? क्योंकि ओह् भगवान गी बिल्कुल निकट दिखदा ऐ और भगवान दी ओह् दया गी इन्ना ज्यादा दिखदा ऐ कि इन्ना दयालु ऐ परमात्मा कि ओह्दी दया गी दिक्खियै, ओह्दी कृपालुता गी दिक्खियै फिर ओह् बंदा डोलदा नेईं, अटल रौंह्दा अपनी जगह। कोई बी तुस भगत दिक्खी लैओ, डोलेआ गै अज्ज तक। जेह्ड़ा भगत होग ओह् निं, जेह्ड़ा आम बंदा बचैरा दुनिया च, इक होंदा दंभी बंदा, पखंडी। पखंडी बंदा बाह् बाह् करोआने लेई ओह् बी इस लाइन च औंदा ऐ, ओह् बी मतलब इस पास्सै औंदा, पर ओह् भक्ति लेई निं औंदा। ओह् किस लेई औंदा? कि लोक एह् गल्ल आखन कि में अच्छा कम्म करा दा। दिखावा। जि'यां तुस मसाल देन लगा, कंस। कंस ने जिसलै देवकी दा ब्याह् आपूं कन्यादान कीता भैन दा, कि लोक एह् गल्ल आखन कि कंस भाई धर्मात्मा ऐ, अच्छा ऐ, पर अंदर अच्छा निं ही ना। दिक्खो, परमात्मा बंदे गी नंगा करी ओड़दा होग, बंदा एह्दे कोलू नट्ठी निं सकदा। जेह्ड़ा बंदा इस लाइन च आनियै पखंड, उसी उन्न नंगा करी ओड़ना। जिसलै कंस ने कन्यादान कीता, अपने हत्थें ब्याह् कराया, सारी दुनिया प्रशंसा करन लगी पेई। जिन्ने बी लोक, "भाई, बड़ा अच्छा भाई बंदा ऐ, बहुत नेकी कीती ऐ इ'नें, बड़ा अच्छा कम्म कीता इ'नें।" पर ओह् इन्नी दुनिया ने तरीफ कंस दी कीती, इन्नी तरीफ कीती कि अच्छा है थोड़े हो, सिर्फ लोकें दी नजरें च अच्छा बनने लेई करा दा हो। एह् बी इक दंभ ऐ, पखंड ऐ। इन्नी तरीफ लोकें ओह्दी करी ओड़ी कि उन्न मतलब रथा परा सारथी गी तुआरी ओड़ेआ ते आपूं रथ चलान लगी पेआ, भी लोक मेरी होर तरीफ करन, "भाई यार, दिक्ख, भैना दा रथ आपूं चला दा, एड्डा बड्डा राजा होई गेआ।" पर परमात्मा गी पता हा ना कि एह्दे अंदर केह् चीज ऐ। लोक ते बेचारे ओह्दा बाह्रा दा गै कर्म दिक्खा दे हे, पर उसी पता हा ना। उन्न सारथी बी परे करी ओड़ेआ ते आपूं रथ चलान लगी पेआ। लोकें दी वाह् वाह् सुनियै, लोकें दी प्रशंसा सुनियै, लोक एह् आखन, "भाई, बड़ा अच्छा कम्म कीता, बड़ा अच्छा कम्म कीता।" लेकिन भगवान गी पता हा कि अंदरा किन्ना गंदा ऐ। भगवान ने उस्सै मौके आकाशवाणी करी ओड़ी, लोकें गी दस्सी दित्ता, "एह् पखंडी इ'यां आए दा ई सिर्फ अपनी वाह् वाह् करवान।" भगवान ने उस्सै मौके आखेआ कि तेरी मौत एह्दे हत्थें होनी ऐ, एह्दे पुत्तरै दे हत्थें, ते असली रूप आई गेआ नी सामनै। उ'ऐ तलवार लेई ते किन्ने, कुत्थै गेई ओह्दी अच्छाई, कुत्थै गेआ ओह्दा अच्छापन, कुत्थै गेई ओह्दी ओह्? एह् होंदे दंभी बंदे। इस लाइन च दंभी बंदे आई जंदे, पखंडी बंदे आई जंदे इस लाइन च। ओह् आए दे सिर्फ केह् होंदा कि दुनिया बिच सानूं बी कोई अच्छा आखे, पर ओह् इ'यां 4 दिन होंदे, ओह्दे बाद च परमात्मा उ'नेंगी संड करांदा, परें सुट्टी ओड़दा। लेकिन जेह्ड़े भक्ति भाव आह्ले होंदे, ओह् मतलब अंदरा बाह्रा रंगोए दे होंदे, ओह् निं, उं'दी फिर परमात्मा आपूं मदद करदा। ओह् जिस स्थिति च बी होग ना, उस स्थिति च बी उ'नें मतलब परमात्मा उप्पर गै भरोसा ऐ, उ'नें डोलना निं। फिर रब्ब आपूं आई जंदा उं'दी जगह, आपूं उं'दे कम्म सारे सुआर लेई। एह् पक्की गल्ल ऐ, एह् अनुभव करना। पर एह् ऐ कि ओह् लाए मन ते लगदा ऐ, आपूं लग्गे दे निं लगदे। आपूं लग्गे दे निं। हून इक चीज तुस दिक्खो, हून में सारी दिन भगवान दा नांऽ लैना, लोकें गी थोह्ड़े पता ऐ, लेकिन जेह्ड़े इत्थै मिगी दिक्खा दे, ते सवेरे कोला लेइयै रातीं सिद्धा इस्सै कम्मा च रौह्ना। लेकिन में मतलब कुसै गी थोह्ड़ी एह् चीज दस्सा दा, मतलब मेरा इ'यां मन अंदरा खुश होंदा रौंह्दा नी, अंदरा आह्लादित होंदा रौंह्दा, इ'यां भाई में एह् करां, में वो करां, में वो करां। लेकिन एह् चीज भगवान गी पसंद ऐ। आम बंदा दिखदा भाई लोकें दे बिच मतलब इ'यै कर्म कीते दे न भिल्लनी ने, इ'यै कर्म कीते दे न मीरा ने। भिल्लनी बी जो कर्म करदी ही, अगर ओह् फुल्लें दे रस्ते बनांदी ही, फुल्लें दी सेज बछांदी ही, रस्ते सोचदी ही, ते ओह् सिर्फ भगवान दे कन्नै ओह्दा लिंक हा, कोई त्रिये बंदे कन्नै ओह्दा कोई लिंक नेईं। ते उन्न गै भगवान गी प्रगट कीता। इ'यां गै मतलब जो में करा दा, मिगी ते अपने मजे च करा दा, क्योंकि में रेही निं सकदा एह्दे बगैरा। मेरे कोल रौह्न गै निं होना। भाएं माह्नू जि'यै लेई हालत मर्जी होई जा, जि'यै लेई कंडीशनां मर्जी बनी, मेरे कोल रौह्न गै निं होना। ते फिर भगवान ने कि'यां निं, तुसें पता भी मेरे लेई करा दा, एह् कुसै लेई ते करा दा निं ऐ। मतलब आखने दा एह् भई लाकडाउन च सगुआं दूना त्रीना बद्ध रब्ब दा नांऽ लैन लगी पेआ। इ'यां लैन निं ही होंदा, ओह्दे कोलू केईं गुणा ज्यादा मतलब फायदा होआ दा। लगन है ना अंदर ते फायदा होआ दा, नेईं लगन होंदी ते बस बेहियै ते बस दिखदे र'वो ते उद्धर केह् होआ दा ते उद्धर केह् होआ दा ते उद्धर केह् होआ दा। ओह् बी अज्जै दी गल्ल निं, परसों में कोई 2-4 दिन पैह्ले सोचेआ, महां, केह् करने, चोरी खोहियै पुच्छी लैन्ने आं कुतै। पुच्छेआ ते उं'दे घर मुड़ा भेजेआ, महां, फुल्ल चाहिदे। ओह् जिसलै आए ते उ'नें दिक्खेआ, "शास्त्री, आओ, आओ, आओ।" अंदरा खोही दित्ते उ'नें। में आखेआ, महां, मेरे ते बाकफ नेईं, पर उ'नेंगी ते पता, महां, फुल्ल चाहिदे। आखेआ, "लेई जा करो, मुड़ा भेजो करो।" ते आम बंदा होऐ ते सोचे, केह् करना, करो पूजा पुट्ठी सिद्धी ते कु'न दिक्खा दा, इत्थै आनियै दिक्खना उ'नें। पर एह् दिक्खा दा निं अपना आप। अगर अपना आप गै निं प्रसन्न होआ ते उ'नें दूए गी केह् प्रसन्न करना, पैह्लें दस्सो। पैह्लें ते बंदे दा, मुकेश, तूं बी पढ़े लिखे दा, समझदार आं। आखर तूं बी दुनिया गाही दी ऐ, दुनिया रौह्ना। जिन्ने धोड़ी तेरा अपना आप प्रसन्न होग ते दूए गी तूं प्रसन्नता देगा, देई सकना कि नेईं? देई सकना। ते जिन्ने धोड़ी तेरा अपना आप गै निं प्रसन्न ते तूं दूए गी केह् देनी? तूं बी दुक्खा दे मारे दा दूए गी दुक्ख गै सनाना। जी, जी। जां गलत गल्ल? अपना एक्सपीरियंस शेयर करना कि मेरे कन्नै एह् होआ दा, तुं'दे कन्नै केह् होना। फिर? एक्सपीरियंस शेयर करी सकने आं असें ते। ठीक ऐ नी? जो साढ़े कन्नै बीती, ओह् सनाई सकने आं भाई, एह् साढ़े कन्नै एक्सपीरियंस लेआ असें। लेकिन ओह्दा तुस निं एस्टीमेट लाई सकदे, एह् निं लाई सकदे, एह् निं लाई सकदे, एह् निं लाई सकदे। ओह्दा एस्टीमेट अपने आप गी होंदा ऐ, मिगी होंदा ऐ। हून मेरी हद्द दा पता सिर्फ मिगी ऐ, तुसें गी निं ऐ। थुआढ़ी हद्द दा पता सिर्फ तुसें गी ऐ, मिगी निं ऐ, क्योंकि भगवान गी पता जां तुसें गी पता अंदर आत्मा दा। हून मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि मेरा जो होग अंदर, ओह् मिगी पता कि में केह् आं। मतलब मिगी इन्ना विश्वास ऐ कि में जो डिमांड अज्ज रक्खां, ओह् कल मेरी प्रभु पूरी करी ओड़नी। पर करनी उ'नें सिर्फ डिमांड ऐ। इन्ना विश्वास ते सानू बी। मतलब मिगी ऐ एह्। सानू बी ऐ तुं'दे पर, परमात्मा पर। एह् मिगी पता ऐ। ते तां बंदा लग्गे दा होंदा, इ'यां लगदा कि कोई बंदे गी कुछ अग्गें लभदा कुछ ते बंदा लगदा कि। हून मुकेश, तूं 10 घैंटे कुसै दी सेवा, कुसै दे उत्थै ड्यूटी देगा, जी। तुगी उ'न्नै पैसे निं देने? देने। तनखाह् निं देनी? देनी। जो तुगी चाहिदा ओह् देनी। जी, जी। हैं? जी, जी। ओह् इक बंदा ऐ ते एह् इक रब्ब ऐ। जी। एह् बंदे कोलू भैड़ा केह्? नेईं। पैह्लें एह् चीज बंदे ते कक्ख बी निं। एह् बंदे कोलू, बंदा ते कुछ बी निं, मिगी दस्सेआ कि बंदा इ'यां जूं ऐ एह्दे अग्गें। कक्ख बी निं। हां। जूं। जी। ते फिर दस्सो, ओह् ते आखदा कि में जेह्ड़ी सुख दुनिया तुपदी ना, जी, जी। ओकड़े सुख भगत एह्दे कोलू मंगदे गै निं। जी, जी। ओकड़े सुख भगतें गी चाहिदे गै निं होंदे, जेह्ड़े दुनिया गी चाहिदे न। ओकड़े सुख ओह् लैन लगन ते ओह् घड़ी निं लाए, पर ओकड़े सुखें च उं'दी रुचि निं ऐ। ओह्दी रुचि इक्को बिच गै होंदी ऐ कि मेरे प्रभु मेरे उप्पर कोई लोड निं पाए, में कक्ख निं करना जोड़ा, ते ना में अपने उप्पर लोड पाना चांह्दा। मिगी इक्को सेवा दे, जेह्ड़ी में तेरी पूजा करदा रहां, होर मेरे उप्पर कोई लोड निं पा। फिर दस्सेआ कि लाकडाउन दे बिच ज्यादा सगुआं पूजा होआ दी, ते फिर फायदा होआ दा कि नुकसान होआ दा? इ'यां ते पूजा गै नेईं करी सकदा में। माए सवेरे गै नट्ठना पौंदा, इद्धरै ही नट्ठ, इद्धरै ही नट्ठ। घर बी चला दा बड़ा शैल, बड़े सोह्ने र'वा दे बी, ठीक ठाक बी, ते फिर पूजा बद्ध होआ दी, फिर फायदा होआ दा, नुकसान होआ दा? फायदा। हैं? फायदा निं, बेह्ले बैठे दे अपने, रुट्टी खाद्धी, सेई ओड़ेआ ते नंद। सानूं नुकसान होआ दा ना। हां। सानूं भगतें गी नुकसान होआ दा ना, भगत केह् करन, कुत्थै जान? में दस्सेआ इक्को गल्ल, तुं'दा रब्ब तुं'दे बगैर सामनै ऐ। सत्संग दे निर्मलता निं आंदी। नेईं आनी प्रभु। और जिन्ने धोड़ी बंदे दा निर्मल मन निं होग, भगवान ने आखे दा, "निर्मल मन जन सो मोहि पावा।" राम जी ने केह् आखे दा कि "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न पावा।" कि मिगी पाई ओह् सकदे न जिंदे मन निर्मल। ते निर्मल मन प्रभु बनाए ते फिर बनदा। ओह् मेरा भोला बाबा, ओह्दी किरपा दे बगैर निर्मल मन नेईं होई सकदा। शिव जी दी किरपा, ओह् गुरु ऐ, ओह् बनांदा ही निर्मल। साढ़ा गुरु साढ़े कोल नेईं ना, तुं'दा गुरु तुं'दे सामनै ऐ। अस केह् करचै दस्सो? सत्संग बी दूर, सत्संग तो बी दूर होई गे, फिर अस केह् करचै दस्सो? घर रेहियै ते असें, साढ़े अंदर विचार आने ना ऐसे फिर, क्योंकि परिवार च रेहियै ते असें जिन्ने तुस दूर रौंह्दे ओ ना, इन्ने तुस फायदे च ओ। क्योंकि थुआढ़ा ख्याल इद्धर रौंह्दा। ख्याल ते है प्रभु, लाग्गे होगे ओ ना, ते थुआढ़ा ख्याल घर दौड़ना, मुकेश च दौड़ना, मुकेश दे भापे च दौड़ना, दूए च दौड़ना, उत्थै ख्याल दूर सगुआं खरा। भगवान ने गोपियें गी दूर क्यों कीता? पैह्लें एह् चीज दिक्खो, इक बिच माड़ी जेही नदी ही, मथुरा दा ते गोकुल दा तुस किन्ने बारी गे ओ, किन्ना गै फर्क ऐ, किन्ना गै फर्क ऐ। 2 मिंट च गड्डी उत्थै पुज्जी जंदी ऐ। वृंदावन दा 2 मिंट च गड्डी मथुरा पुज्जी जंदी तेरे सामनै, पुजदी निं? ओह् ते फिर कृष्ण। ते क्यों दूर कीता उ'न्नै? कि इं'दे अंदर जो कचरा सड़ी जाए, इं'दे अंदर जो निक्का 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 कचरा ऐ, ओह् सारा पकोई जाए, फिर निर्मल बनदा। बजोग दित्ता कि फिर ओह् दिक्खो, उसलै गै बंदे दा अंतःकरण शुद्ध होंदा ऐ, जिसलै बंदा परमात्मा दी याद च र'वै। इ'यां निं होंदा। ओह् फिर ज्यादा जिसलै परमात्मा दी याद च डुब्बे दे रेह् ते बस निर्मल होई गेआ, रैंह्दी फैंह्दी कसर बी निकली। इस करियै एह् ऐ कि मेरा हून समां बर्बाद निं करो, जो प्रसाद खाना ते खाओ, फिर में सत्संग सुना दे आं। हां। सत्संग थ्होई गेआ सानूं अज्ज काशती प्रभु, एह्दे वास्ते ते आए हां। काशती ते बड़ी बड्डी। हैं, एह्दे वास्ते आए हां प्रभु। ते जे प्रसाद नेईं थ्होंदा ते इ'यै प्रसाद ऐ साढ़ा। रुट्टी ते रोज खानी ऐ। इस प्रसाद दी भुक्ख ऐ, हून रुट्टी दी हैनी। कल में पढ़ा दा हा, भगवान शिव पार्वती सना दे हे कि हे पार्वती, जेह्ड़ा बंदा इक बारी सोमनाथ दे दर्शन करदा ऐ, सोमनाथ दे, मेरे सोमनाथ दे जेह्ड़ा इक बारी दर्शन करदा ऐ, ओह् बंदा 100 यज्ञ करियै उसी ओह् फल निं लभदा जेह्ड़ा फल ओह् मेरा दर्शन करियै प्राप्त करदा। शिव आखा दे, पार्वती, महाप्रलय च एह् सारा संसार सोमनाथ दे बिच समांदा। ते जिसलै सृष्टि करनी होंदी ऐ ते इस सोमनाथ दे बिच्चा गै फिर में सृष्टि करनी। ते तुस सोमनाथ दे दर्शन करी आए दे। सब तुं'दी किरपा, अपना कक्ख निं। असें कुत्थै उत्थै दस्से दा उ'नें भई जेह्ड़ा सरस्वती दे ते समुंदर दे संगम दा स्नान करदा ऐ सोमनाथ, तौबा, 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 ओह्दा महात्म दस्से दा उ'नें कि सरस्वती माता ते समुंदर दा उत्थै संगम, सरस्वती, हिरना ते कपिला, त्र'ऊं नदियें दा संगम ऐ उत्थै समुंदर दे। ओह्दा इन्ना ज्यादा महात्म शिव जी सना दे न पार्वती गी कि बहुत ज्यादा। सब तुं'दी किरपा प्रभु, अस कुत्थै भाग साढ़े, असें नेईं ऐ। उ'ऐ घड़ी उच्ची ऐ जिस टैम तुस लब्भे, तुस मिले। ते नर्मदा दे बारे च दस्सा दा ऐ भगवान शंकर, सब तों पैह्ले नर्मदा आई, गंगा कोलू बी पैह्ले। और नर्मदा जेह्ड़ी ऐ ना, एह्दे च सारे देवतें दा वास ऐ ते सारे तीर्थें दा वास ऐ। जेह्ड़ा नर्मदा दा आचमन करी लैंदा ऐ, मतलब नर्मदा दे जल गी मूंहा कन्नै पी लैंदा ऐ, भगवान शंकर आखा दे न कि जिसलै ओह् मूंहा कन्नै पीन लगदा ना, ते ओह्दे पिता तरी जंदा। जिसलै मूंहा दे बिच जंदा ते ओह्दा बाबा तरी जंदा, जिसलै गले च जंदा ते ओह्दा पड़दादा तरी जंदा, नर्मदा दा जल। जिसलै ओह् छाती कोल पुजदा ते ओह्दी मां तरी जंदी ऐ, हिरदे च पुजदा ते ओह्दी दादी तरी जंदी। मतलब नर्मदा दे जल दी इन्नी महिमा दस्सा दा। ते तुस ते उत्थै न्हाई आए दी, किश्तियां झूटी आई दियां, न्हाई आई दियां। इन्नी महात्मा दस्सेआ नर्मदा, तौबा, तौबा, बहुत ज्यादा। ते नर्मदा, नर्मदेश्वर भगवान ते है ना ओह्। हां, नर्मदेश्वर। ओमकारेश्वर। सत्त पताल फाड़ियै ते ओह् शिवलिंग निकले दा ओह्। सत्त पताल फाड़ियै उप्पर आई गेआ ओमकारेश्वर। हां, विंध्याचल ने जिसलै भगती कीती ते सत्त पताल फाड़ियै निकलेआ हा बाहर ओमकारेश्वर। फिर सारे ब्रह्मा आदि, विष्णु आदि सारे देवते फिर उत्थै ओह्दियां स्तुतियां कीतियां कि महाराज इत्थै विराजमान रवो, कि थुआढ़े भगत इत्थै औन ते धरती जेह्ड़ी ऐ पवित्तर होऐ। फिर उत्थै विराजमान होए। हेठा निकले दा सत्त पताल फाड़ी ओमकारेश्वर। बहुत महात्मा। प्रभास क्षेत्र सोमनाथ, जिसलै भगवान राम, लक्ष्मण, सीता गे न सोमनाथ, ते रातीं सुखने च भगवान गी पिता लब्भा दशरथ, रातीं सुखने च। ते भगवान राम ने रिशियें गी पुच्छेआ, जेह्ड़े बड़े बड़े रिशी, महान रिशी हे, कि महाराज, सुखने च मिगी अपना पिता लब्भा। ते रिशियें आखेआ कि राम, सुखने बिच जिसलै कोई पितर लब्भे ना, ओह् बी तीर्थ दे उप्पर, ते समझ लै कि ओह् तुगी आशीर्वाद देन आए दे न। ते तूं इ'यां कर कि हून इस जगह पितरें दा श्राद्ध कर। हां। हून ओह् बनवासी रूप च हे। ते सवेरे राम ने श्राद्ध करना हा। राम ने लक्ष्मण गी आखेआ, "भई जा, कोई कंद मूल फल लेई आ।" ओह् रोटी थोड़े खंदे हे, कंद मूल फल गै खंदे हे। फिर ओह् कंद मूल फल लैन लक्ष्मण गेआ ते सत्त रिशी ब्राह्मण रुट्टी खलान ब्हाले, 11 रिशी। ते राम जिसलै उ'नेंगी, मतलब, फल परोसन लगे ना, ते सीता छप्पी गेई। एह् सोमनाथ दी गल्ल ऐ। सीता छप्पी गेई ते राम बाजां मारा दा ते सीता निं लब्भा दी। ते फिर लक्ष्मण कन्नै लग्गा ते ओह् फल परोसे ते खलाए। ते जिसलै ब्राह्मण खाइयै चली गे ते राम सीता गी आखा, "सीता, तूं कुत्थै चली गेई? ब्राह्मणें दे दर्शन करने चाहिदे हे, रिशियें दे।" ते सीता माता आखा दी, "महाराज, जि'यां ओह् ब्राह्मण बैठे न, इ'यां गै उं'दे बिच राजा दशरथ, अज, रघु, दलीप, सारे गै आई गेदे हे ते में कि'यां उं'दे सामनै होंदी?" आखा, ओह् ते ब्राह्मण, आखा, ब्राह्मण निं हे, उं'दे बिच बेहियै ओह् खा दे हे, मिगी लब्भा दे। तां में छप्पी गेई। फिर भगवान ने उत्थै इक शिवलिंग स्थापन कीता, राम जी। हां। फिर लक्ष्मण ने बी इक कीता उस जगह, सीता माता ने बी कीता। हां। सिंधा कुद्धर चली गे? चलो ते खाई लैचे प्रसाद। एह् चुक्की लैओ।